छत्तीसगढ़ में बांस गीत प्रायः राउतों या अहिरों द्वारा ही प्रस्तुत किया जाता है। ये किसी अवसर या पर्व विशेष पर गाया जाने वाला गीत नहीं है। मोटे बांस की बनाई हुई लगभग 2 हाथ लंबी बांसुरी नुमा वाद्य, जिसमें से मोटी आवाज में स्वर निकलते हैं, इसी के साथ बांस गीत चलता है। एक व्यक्ति बांस बजाता है, दूसरा गाता है अथवा बजाने वाला ही खुद गाता भी है। एक या दो रागी होते हैं, जो कथा को आगे बढ़ाने में सहायक होते हैं। इनकी अपनी विशिष्ट पारंपरिक पोशाक भी होती है। छत्तीसगढ़ में लोकगाथा की परंपरा बहुत पुरानी है। ये लोक साहित्य का अभिन्न अंग है। लोकगाथाओं में कोई न कोई अभिप्राय निहित होता है और उसके कथन या गायन की विभिन्न शैलियां मौलिक तथा विशिष्ट होती हैं। ऐसी ही एक लोकगाथा है सीत बसंत। सीत बसंत मणिपुर नगर के दो राजकुमारों का किस्सा है। दोनों राजकुमारों के व्यक्तित्व और कृतित्व पर आधारित ये लोकगाथा छत्तीसगढ़ के लोकजीवन में इस तरह रच बस जाती है, जैसे कि ये सब आसपास की ही बातें हों, जो पूर्व में घटित हुई हैं। मणिपुर के राजा महेश्वर सिंह का विवाह देवीपुर की राजकुमारी प्रभावती से हुआ था। राजा रानी का जीवन आनंदपूर्वक बीत रहा था। प्रजा भी संतुष्ट और सुखी थी। शीघ्र ही मणिपुर की प्रजा को प्रथम राजकुमार के जन्म होने की खुशी मनाने का सुअवसर मिला। पूरे राज्य में उत्सव मनाया गया। राजा रानी तो पुत्र रत्न पाकर अत्यंत प्रसन्न थे। मंगल स्वर के साथ विधि विधान से नामकरण संपन्न हुआ और राजकुमार का नाम रखा गया सीत। 5 वर्ष बाद द्वितीय राजकुमार बसंत के जन्म पर भी पूर्ववत खुशियां मनाई गईं और उत्सव मनाए गए। दोनों राजकुमारों का पालन पोषण पूर्ण राजसी ठाट बाट के साथ होने लगा। रानी प्रभावती के कमरे के बाहर एक वृक्ष पर घोंसला बना था, जिसमें गौरैया चिड़िया की जोड़ी अपने दो बच्चों के साथ सुखपूर्वक दिन बिता रहे थे। अकस्मात मादा चिड़िया की मृत्यु हो जाती है। वो अंत समय में नर चिड़िया से वचन लेती है कि बच्चों के लिए दूसरी मां नहीं लाएगा। होनी को कौन टाल सकता था? नर चिड़िया एक दिन जंगल से एक मादा चिड़िया ले आया और दोनों बच्चों पर आफत आ गई। रानी प्रभावती अपने सतीत्व से पशु पक्षियों की भाषा समझती थी। उस चिड़िया के परिवार की घटनाओं से बहुत दुखी थी। परिणाम स्वरूप उन्होंने राजा महेश्वर सिंह से ये वचन लिया था कि वो सीत बसंत के लिए कभी सौतेली मां नहीं लाएंगे। उस चिड़िया परिवार की घटनाओं से व्यथित और सीत बसंत के भविष्य की चिंता में रानी प्रभावती एक दिन अकस्मात इस दुनिया से चल बसीं। बोलो संतोषी मैया की जय। अब जउने समय में भैया गा मोर मानी जे महापुर के दाऊ मोर रहा एक शहर ला। अउ जेहा के राजा भाई मोर महेश्वर सिंह ना। अउ देवी अउ पूरे भाई मोर राहय अउ नगरे हो। ए देख तो संगवारी। हाँ। अरे मणिपुर नाम के एक छोटे से शहर रहय गा। हाँ। ओ शहर के राजा कोन रहय? महेश्वर सिंह। वाह भाई वाह। एक देवीपुर नाम के शहर। हाँ। अउ छोटे से बस्ती रहय। हाँ। उहाँ के राजा के नाम रहय बिंदा। हाँ। बिंदा के बेटी सुंदर के लग कथे प्रभावती। वाह भाई वाह। ये दुनों राजा महेश्वर सिंह संग, हाँ, ओखर बर बिहाव होइस गा। हाँ। अउ बर बिहाव होए के बाद एती का होवत हे मुरली? अउ राजे अउ भवन में अउ भैया गा दिने अउ बितावय ना। अरे आठे जो अठुरिया ए दाऊ गा भय पंदरही ए ना। पूछे अउ दिने अउ भैया हो कइसे बिताए हो। ए देख तो भैया। हाँ। राजा महेश्वर सिंह अउ रानी प्रभावती, हाँ। अपन राजभवन में, अपन राज में कइसे दिन के दिन बितावत हे गा। हाँ। अउ बिताए के बाद कुछ दिन के बाद, अच्छा। रानी प्रभावती गरबास रहय गा। एती, जय हो। का होवत हे मुरली? अब सुंदर बालक भैया हो पैदा होवय, दाऊ गा पैदा होवय। अरे आनंद मंगल भाई गा होवन जेमा लगाय ना। अरे नाचे अउ गाने अउ भैया हो, बजाए अउ बजाए हो। ए देख तो भाई। हाँ। ए राजा के भवन में सुंदर रानी प्रभावती के गर्भ से लाल पैदा होय गा। हाँ। गांव भर के कोनो आवय देखे ल जाय, गाना बजना कतेक ल बताओं रागी। हाँ। मंगल सोहर गावत रहय गा। हाँ। जइसे दिन बीतिस ओखर बाद, हाँ। सुंदर पंडित ल बलइस अउ पंडित ल कहिथे, महाराज, हाँ। ए लइका के नाम ल धरा देते गा। जय हो। अइसे महाराज ल बोलथे राजा भैया। हाँ। अउ फेर का बोलत हे गा? अउ खोले कर पतरा ए भैया गा पंडिता देखे, दाऊ गा पंडिता देखे ना। अउ एखर नामे अउ भैया गा सीते अउ कहाए ना। अउ दाने अउ पुने अउ भैया गा राजा अउ देवाय हो। ए देख तो भाई। हाँ। राजा रहय तेन पंडित ला जइसन बनिस रुपया आठन, जइसन बनिस सोना चांदी, अब गाय भैंस जइसन बनिस। हाँ। अइसे दान दक्षिणा महाराज ल दिस गा। हाँ। महाराज अपन धरिस झोली झंगड़ी, हाँ। अपन भवन बर चलिस गा। जय हो। अउ जाके राजा अउ रानी ने कइसे दिन बितावत हे संगवारी। हाँ भैया। अब जउने समय में दाऊ मोर दिन बितावय ना। अउ एक साल बीत गे दाऊ मोर 2 साल हो गे ना। अरे पाँचे अउ साले भाई मोर बीतन लागे हो। ए देख तो भैया, हाँ। 1 साल बीत गे, 2 साल बीत गे, 3 साल बीत गे, 4 साल बीत गे, 5 साल बीत गे गा। हाँ। वो लइका रहा, सीत रहा ते सुंदर खेले खाए के लइक हो गे। हो गे। खेले खाए के लइक होए के बाद, हाँ। दूसरइया प्रभावती रहा, गरबास फेर। वाह भाई। फेर हब का होथे संगवारी? अउ आठे जो अठुरिया ए भैया हो, भय पंदरही अवना। अउ 30 दिन के महीना ए भैया गा, जेखर अउ कहाए ना। अउ 10 जेखर महीना ए दाऊ गा, बीतना लगाए हो। वाह भाई वाह। देख तो रागी भैया। हाँ। अरे दूसरइया रहा गर्भवास रानी प्रभावती हा। हाँ। 10 महीना बीते गए गा। हाँ। अरे 10 महीना के छांव लगिस त दूसर लाल पैदा होवत हे। हाँ। अउ लाल पैदा होए के बाद फिर का होथे मुरली? अउ बाजत बधाई भैया गा आनंद मनावय ना। अउ मंगल अउ सोहर दाऊ गा कहना लगाए हो। ए, देख तो भैया, हाँ। राजा अउ रानी तेन अतेक खुशी मनाए लगिस। हाँ। अरे, जइसन बजना तइसन, जइसन बनी तइसन दान दे लगिस मन के गा। हाँ। बेटा हे गा। हाँ। अउ वही पंडित ला बला के कथे, "महाराज, हाँ। ये दूसरइया लाल के नाम ला धरा देतेस गा।" हाँ। महाराज रहे पंचांग मस्त खोलिस। हाँ। है नी? हाँ। अउ सीत के भाई कथे, महाराज कथे, सीत के भाई बसंत हे गा। जय हो। दूसरइया लइका के नाम होगे गा। हाँ। अउ नाम होए के बाद राजा फेर का सोहर मंगल गा। अष्ट अउ आठ बुधवार भादो के बीत घड़ी वो बहिनी, रोहिणी नक्षत्र आधी रात जनम लेवय शुभ घड़ी वो। ई ललना बिघन हरना गणनायक सोहर पद ला गावत हवं हो। ए, देख तो संगवारी, हाँ। अरे वो जइसन बनी तइसन ओमे सोहर उहर घलो गीत होइस होही गा। हाँ। अइसे भैया दुनों बाल बच्चा ला सुंदर रानी प्रभावती अपन भन में घर में खिलावत खवावत, हाँ। अइसे दिन बितावत हे गा। वाह भैया। अउ रानी के भवन में एक ठन चिड़िया के, ब्राह्मण चिड़िया कथे जेला। हाँ। एक खोंधरा रहय गा। हाँ। ओ खोंधरा में का रहय संगवारी? अउ रानी के भवन में ओ भैया गा ब्राह्मण अउ चिड़िया ए ना। नर जेखर नारी ए दाऊ गा दिने बितावय हो। ए, देख तो भैया, हाँ। रानी के भवन में एक ब्राह्मण चिरई के खोंधरा रहय। हाँ। हैं? हाँ। जेला कहिथे घोंसला गा। हाँ। ओ ब्राह्मण चिड़िया रहय, ते नर अउ नारी रहय, वइसे रानी के भवन में उहू दिन बितावत रहय। बितावत हे। एक समय के बाद भैया, हाँ। ओ चिड़िया के जात नारी रहय, तेने दो अंडा दिस गा। हाँ। अउ दो अंडा दे के बाद फिर 21 दिन में मोला सेवे होही। हाँ। है नी? हाँ। 21 दिन सेवे के बाद ए दो बच्चा दिस गा। हाँ। अउ दो बच्चा दे के बाद फिर का होथे संगवारी? अउ दुए ठन बच्चा ल दाऊ गा चारा अउ चरावय, भैया हो चारा अउ चरावय ना। अउ दूनों अउ बच्चा लो भैया गा रानी अउ भोजन ना। अउ धुक धुक भोजन भैया हो, कइसे खवावा? ए, देख तो रागी भाई। हव। रानी प्रभावती रहे, सीत और बसंत ल सुंदर नाना प्रकार के भोजन खवावय। खवावत हे गा। चिड़िया के जात अपन बन के कचरा के खाने वाला गा। हव। कनकी कोढ़ा उहू ल खवावय। हव। अरे खाते खात रानी अउ वो रहे वो चिड़िया, हव। ब्राह्मण चिड़िया, हव। वो दिन बितावत हे। हव। एक समय के बात का होथे मुरली? अब काला मैं बतावंव भाई गा, काला मैं समझावंव ना। चिड़िया कर जाए भैया गा, जाते अउ कहाए ना। एक दिन आगे ओ भैया गा, ओखर अउ काले हो। ए देख तो भाई, हाँ। चिड़िया के जात गा का बोले, का समझा सके। हाँ। ओखर ऐसे बीमारी है तो ओखर काले लेके गा। चिड़िया के जात रहे ते नारी बिचारी का करे, दूनों ठन बच्चा ला छोड़ के प्राण त्याग दिस। त्याग दिस। ओला रोज के रोज रानी देखत रहे प्रभावती अपन अपन बच्चा के ठौर ला। हो। दूसरइया दिन देखथे तो रानी चिड़िया के जात वो खतम हो गे रहे। जय हो। देख तो भगवान, हाँ। ये नान नान चिड़िया के पिला है। हाँ। एला कोन चारा चराही, हाँ। कोन पानी पियाही? पियाही। अरे हमर बस के बात होती तो एकरो सेवा ल कर डरते। कर डरते। पर हमर बस के बाते नहीं है। हाँ। ऐसे भैया मन में सोचे कोन हा? हाँ। रानी प्रभावती। देख तो भगवान, हाँ। ये छोटे छोटे पिला एखर का होही? का होही? ऐसे कहाथे गा, फिर का होथे संगवारी? अउ मना बाना गुनाए भैया गा, दिला मा बिचाराए ना। ब्राह्मण जेखर चिड़िया ए भैया हो, कहना लगाए हो। ए रागी भैया, हव। ओ ब्राह्मण चिड़िया रहे तेन नर ह का किथे? का किथे? हे भगवान, अब वो तो मोर जोड़ी हे तेन छोड़ के चले गए। चले गए। ए दू ठन बच्चा ला मोर कोरा में छोड़ दिस। छोड़ दिस। ये दोनों बच्चा ला मैं कैसे ढंग के सेवा करंव? हाँ। का मैं अपन बर चारा लावां या दोनों बच्चा बर चारा लावां? ऐसे दिन दिन हाँ। वहू दुब्बर होगे गा, का करेगा? हाँ। दू झन लइका, एक झन हाँ। कमाने वाला, दू झन खवैया होगे, तैसे? खवैया होगे। नहीं, अब ऐसे में नहीं बनाए किथे। हाँ। ओला निस दिन का है, एखर बर मोर बर जांवर जोड़ी कहूँ मैं ले आतेन तो दोनों मिला के कहूँ पाल लेतेन। पाल लेतेन। अब पाले के बाद कहीं दोनों चिड़िया ल पाल लेतेन तो फिर पाल पोस के तैयार होते तो फिर राज करतेन। हाँ। ऐसे वो ब्राह्मण चिड़िया सोचत हे गा, हाँ। अरे खोंधरा ला छोड़िस भैया, हाँ। अब फिर कहाँ जाथे संगवारी? अउ जंगल करा रस्ता ला भैया हो, धरन जेखर लगाए ना। अरे उड़ा करा चिड़िया ए भैया हो, चलना लगाए हो। वाह भाई वाह। ए रागी भैया, हाँ। वो चिड़िया के जात गा, हाँ। खोंधरा ला छोड़िस, जंगल बर चले लगिस। चले लगिस। अपन अपन सगा में पूछत पूछत अपन अपन भाषा में चिड़िया हाँ। खोजत कहाँ घोर जंगल में निकल गे। वाह भाई वाह। दोपहर के टाइम हे गा। हाँ। कोनो मेर ओला मिलिस होही जात सगा, कोनो मेर अपन अपन हाँ। चिड़िया नारी के जात मिलिस। हाँ। उहाँ अपन अपन का कहिस भैया भाषा में बोलिस। हाँ। अउ अपन का कहिस बना के लाइस गा। हाँ। सांझ ले वही खोंधरा में हाँ। फिर दोनों नर नारी आगे संगवारी। आगे गा। ऐसे कैसे दिन बितावत हे जी? वाह भाई। अउ मन मन गुना ए नारी गा, दिल म बिचारा ए ना। अउ काला मैं बतावंव हो संगी मोर, काला समझावंव हो। वाह भाई वाह। अउ मोरे अउ कोखे ले भैया गा, बालक जेमा होहय ना। उही जेखर राजे ला भैया गा, नाई जेम कराय हो। ए देख तो संगवारी। हव। ओ नारी चिड़िया रहय, बना के ला रहय, तेने कहिथे, देख तो भगवान। हव। ए दू ठन लइका हे। हव। काल परन दिन कहूँ एकाध दू ठन मोरो हो जाही। हव। ते नौकर बन के रही। हाँ। अउ ए घर के कहाँ राजा बनही? बनही। है ना? हाँ। अइसे अपन मन मन में गोठियावय, मन मन में सोचय, चिड़िया के जात कुछ ओला का करे गा, रानी प्रभावती समझे घलो। समझे गा। वो सती हे। हाँ। देख तो भगवान, ये चिड़िया के जात का बोलत हे? हाँ। अरे अभी चार दिन आके खड़ा होय हे, हाँ। अउ ये का सोचत हे? का सोचत हे? चंडालिन हा। हाँ। अइसे भैया वो चिड़िया सोचत रहय, तेन में अइसे में नहीं बने। त एखर बर कुछ न कुछ उपाय करे लगही, रस्ता ढूंढे लगही। अच्छा। त का रस्ता खोजत हे संगवारी? अउ मन मन गुने भैया मोर दिल मा बिचारे ना। बीचे अउ जंगल में दाऊ मोर जवन लगे हो। का करे गा, खार में गिस, जंगल झाड़ी में गिस। हाँ। अउ जंगल में गिस तो वो का करे, बीच जंगल में एक ठन बोइर के पेड़ रहय। हाँ। छोटे छोटे कांटा ल टोरिस। हाँ। अउ वो टोर के चिड़िया का करे, फेर वो अपन खोंधरा बर चलिस गा। हाँ। चारा के जगह में का लानिस वो ह? कांटा। कांटा। जय हो। अइसे भैया वो ब्राह्मण चिड़िया नारी के जात कहाँ फेर अपन आगे अपन भवन में। भवन में। 4 बजे के टाइम में। वाह भैया। अउ चारा के जगह में दाऊ गा कांटा ला खवाए भैया हो, कांटा ला खवाए ना। अउ दूनों अउ बालक के दाऊ गा प्राणे ला तियागे ना। अउ होवत बिहनिया ए भैया हो, रानी अउ देखा। ए भैया। हाँ। एके भवन में त रहय गा, रानी घलो रहय। हाँ। अउ वो दूनों ठन चिड़िया रहय, दूनों ठन चिड़िया के बच्चा रहय। बच्चा रहय। हैं? हाँ। रानी ला वो चिड़िया मन देखय, हाँ। अउ चिड़िया ला रानी देखय गा। हाँ। एक दिन अइसे होता, वो का करिस गा, वो तो कांटा हे भाई। हाँ। कांटा गड़ही तो ओखर प्राण का बाँचही गा, नान नान लइका गा। नहीं बाँचे गा। रात भर में ओखर लइका मन के प्राण ल तियाग दिस गा। हाँ। अउ खोंधरा ले कहाँ जमीन में गिरा दिस। गिर गे। अउ गिरे के बाद होत बिहनिया ओखर तो निरगानी रहय रानी के। हाँ। होत बिहनिया देखथे चिड़िया के जात ल, धन्य भगवान। हाँ। ए चिड़िया के जात तो यहा किसम हे। किसम हे। है नहीं? हाँ। तो हम तो मानुष हन। हाँ। वो हमर का होही? का होही? बुद्धिमान हन, सब चीज ला जानत हन। हाँ। जहर ला घलो जानते हन, अमृत ला घलो जानते हन, हाँ। सत असत ला जानते हन, अउ ये तो चिड़िया के जात हे। जात हे। हमर का होही भगवान? हाँ। अरे ये जी कोई ठिकाना नहीं हे। हाँ। कोन आगू चलही, कोन पाछू चलही, हे का कोई भरोसा? नहीं हे। नहीं हे भैया। जय हो। अरे हमू चल देबो, हाँ। त वइसने कहूँ मोर सीत बसंत के होही त जौहर हो जाही। हाँ। अइसे भैया रानी प्रभावती का सोचत हे? मोर जौहर हो गए ना। अरे मनवाना रानी ए दाऊ मोर गुना ना लागे ना। अउ दिन जेवा दिने भाई मोर दुबारा होवे हो। ए रागी भैया, हाँ। रानी वाले चिड़िया मन के सफल देखना ल देखिस। हाँ। मन में सोचे लगे, देख तो भगवान, हाँ। ये मोर सीत बेसन के का होही? का होही? ते एक दिन राजा महेश्वर सिंह ल कथे, राजा, हाँ। अरे एक ठन मोरो बात अर्जी बिनती हे। सुन लेते का कथे, का बात हे रानी? हाँ। देख, ए चिड़िया के जात तो यहा हाल हे, सबो विधि ल बतइस। बतइस। ये चिड़िया के जात तो ये हाल हे। हाँ। अरे काल परन दिन कहूँ महूँ मर जाहूँ। मर जाहूँ। तो मोर सीत बसंत के का होही? हाँ। राजा मैं रानी ल कथे, हाँ। ए रानी, हाँ। तै बही हस वो। हाँ। अरे भाई, लइका के शादी करिहा त ये घर में बेटा बहू आही, हाँ। ओमा मजा आही। हाँ। अउ मैं शादी करिहा त का मजा आही, का दुनिया मोला अच्छा कही? हाँ। कोई दुनिया अच्छा नहीं कहाय। ये सीत बसंत के मैं शादी करिहा, एमा मोला शोभा आही। हाँ। ऐसे नाना प्रकार के भैया रानी ला समझावत हे गा। अरे चिंता जाल शरीर में दवा लगी लग जा, ऊपर धुआं ना उड़े, भीतर भीतर धुआं। ये सबके इलाज हे संगवारी, हाँ। ये चिंता के कोई इलाज नहीं गा। हाँ। दिन के दिन का करे गा, रानी प्रभावती बिल्कुल दुब्बर होए लगिस भाई। हो। एती कास हो संगवारी। लूट यो भैया मोर बांसल बजावे गा, भीख मांगी जे लगावत हवे हो। अउ तारी नारी नाना ए भैया मोर ना, नारी नाना ए ना। अउ रानी प्रभावती ए भैया गा प्राणे ला तियागा हो। ए भाई, हाँ। रानी प्रभावती रहा तो चिंता के कोई दवाई नहीं ना। नहीं रहा। ऐसे तैसे रानी प्रभावती के प्राण घलो चले गए गा। प्राण जाए के बाद राजा महेश्वर सिंह का करे गा कि राजभवन में रहा है। हाँ। हैं? हाँ। कल एक सेवा बजावे, रात दिन चिंता में हुक पड़े रहे गा। झंझट, हाँ। बूता हो गया, ओखर बर बूता बाढ़ गे। बाढ़ गे। प्रजा मन कथे, का बोलत हे मुरली? हाँ।